अपना भाग्य मध परदेशवा से आइली, रात भर में सारा देश दुनिया में छाइली। मेलावा में आइली, भीड़ लगइली, रुद्राक्ष पहिरले बाड़ी, अपना कारी कारी अखिया से पूरा इंडिया हिलइले बाड़ी, अपना सुनर सुनर अखिया से सोशल मीडिया हिलइले बाड़ी। पूरा इंडिया हिलइले बाड़ी, अपना सुनर सुनर अखिया से सोशल मीडिया हिलइले बाड़ी। नाम ह मोनालिसा, खरगोन जिला घर ह, अपने ही देशवा के महेश्वर शहर ह। नाम ह मोनालिसा, खरगोन जिला घर ह, अपने ही देशवा के महेश्वर शहर ह। सुबोध बतइले, पता लगइले, उहे से आइल बाड़ी, अपना कारी कारी अखिया से पूरा इंडिया हिलइले बाड़ी, अपना सुनर सुनर अखिया से सोशल मीडिया हिलइले